अस्सलाम वालेकुम नाजरीन कराम, नई वीडियो में आपको खुश आमदीद कहते हैं। LOC से भारत के लिए ख़बरें अच्छी नहीं आ रही। पाक फ़िज़ाइया भारत के लिए डरावना ख्वाब बन चुकी है, यानी महंगे से महंगे तैयारे ख़रीद के देख लिए, रूस से लेके फ्रांस तक राफेल तैयारे उड़ा के देख लिए, लेकिन भारत की किस्मत यही है, या तो तैयारा उड़ता उड़ता खुद ही गिर जाएगा, या अपने ही लोगों पर बमबारी कर देगा, या फिर भारतीय फ़िज़ाइया को मुंह की खानी पड़ेगी। बात करने का मकसद ये है कि जितना पैसा लगा लें, जितना पैसा लगा के देख लिया, जितना जदीद तरीन तैयारा इस्तेमाल करके देख लिया, लेकिन किस्मत के अंदर शिकस्त ही है। किस्मत के अंदर भाग जाना ही लिखा हुआ है कि भाग जाते हैं या खुद ही गिर जाते हैं। बहुत बड़ी खबर है, भारतीय राफेल तैयारों को किस तरह से मुंह की खानी पड़ी है, और इस वक्त LOC पर मौजूदा सूरत हाल क्या है, जबकि दिल्ली के अंदर क्या चल रहा है, क्या मीटिंग्स हो रही हैं, क्या कुछ हो रहा है, क्या फैसले किए जा रहे हैं। इस हवाले से अहम तरीन तफसीलात हैं जो मैंने आपके सामने रखनी है। नाज़रीन कराम, पहली खबर यह है कि इस वक्त भारत ने मुख्तलिफ गाँव और देहात जो LOC के करीब लगते हैं या पाक इंडिया इंटरनेशनल बॉर्डर के साथ लगते हैं, उनको खाली करवाना शुरू कर दिया है। खबर यह है कि भारतीय फौज ने सांबा, कटवा और एक्नौर सेक्टर के अंदर देहातों को खाली करवाना शुरू कर दिया है। ऐलानात हो रहे हैं, गुरुद्वारों के अंदर, मंदिरों के अंदर ऐलानात किए जाते हैं कि हजरात एक ऐलान सुनिए, जंग लग चुकी है, बड़ा ख़तरा है, भाग जाएं, निकल जाएं। जिन लोगों ने फसलें काट ली हैं ठीक है, जिन लोगों ने फसलें नहीं काटी बस वो भी भाग जाएं, निकलें। कोई फसल नहीं है, कोई गांव देहात माल मवेशी लें और यहाँ से निकलने की कोशिश करें। हालांकि आमतौर पर होता क्या है, फौजों का काम क्या होता है, फौजें ये तो नहीं कहती कि मुल्क छोड़ो भाग जाओ। फौजें तो कहती हैं कि हम खड़े हैं, हम हैं आपका दिफा करने के लिए, हमारा काम है आपको प्रोटेक्ट करना। आप बहादुरी के साथ जहां पे हैं, आप एहतियात जरूर करें, लेकिन जहां पे हैं वहां पर रहें, हम आपका दिफा करेंगे। लेकिन ये कह रहे हैं कि खबरदार गांव देहात खाली कर दो, अपने आप को बचाओ। जबकि दूसरी खबर यह है कि भारतीय फ़िज़ाइया के 4 राफेल तैयारों ने 29 और 30 की गुज़श्ता रात जो ये गुजरी है, 4 जदीद तरीन तैयारे, भारत ने इतने महंगे तैयारे खरीदे हुए हैं जितना पाकिस्तान का टोटल बजट भी नहीं है। पैसा लगा दिया ना, 1.5 अरब का मुल्क है, अरबों रुपए का टैक्स इकट्ठा करते हैं। मोदी सरकार ने वो सारे का सारा उठा के राफेल तैयारों में लगा दिया। अब 4 भारतीय राफेल तैयारे, खबर यह है कि उड़े हैं अपनी तरफ से, तो जाहिर है रात के अंधेरे में, पता नहीं रात के अंधेरे में इनको मिलता क्या है। पिछली दफ़ा भी रात के अंधेरों में इन्होंने कहा कि हमने बालाकोट स्ट्राइक किया है, और पाकिस्तान ने, इमरान खान की उस वक़्त की हुकूमत ने दिन की रोशनी में सरप्राइज दिया था। रात के अंधेरे में जहाज़ नहीं गिराए थे, दिन की रोशनी में। और इतना बड़ा मुल्क है, इतने बड़े नारे, इतनी बड़ी फौज, कि इस फौज में से 7-8 लाख तो कश्मीर के अंदर डिप्लॉयड है, और अब मजीद बढ़ गए होंगे। पाकिस्तान की टोटल फौज 6.5 लाख है। इतनी बड़ी फौज, और अंदाजा करें रात के अंधेरे में हमला करते हैं चोरों की तरह। ये जंग तो ना हुई, फिर चोरों की तरह रात के अंधेरे में हमने घुस के कार्रवाई किया। वो घुसने के अभी चक्कर में ही थे। मैंने आपको बताया कि JF-17 थंडर, F-16 और पाकिस्तान के दीगर तैयारे PL-15 उन पर मिसाइल्स लगे हुए हैं, और वो बिल्कुल तैयार खड़े हैं। अब यहां से जैसे ही पाकिस्तान को थोड़ा सा इशारा हुआ कि राफेल तैयारे उड़े हैं, यहां से पाकिस्तान के तैयारे उड़े, घनगरज हुई, और उसके बाद फिर वो नजर नहीं आए भारतीय राफेल तैयारे। ऐसे भागे, ऐसे भागे। इन्होंने कहा कि भागो वरना पाक फ़िज़ाइया आ रही है, भागो वरना अभिनंदन वाला हाल होगा, भागो ये घेर के मारेंगे। तो भाग गए। आपके पास फ्रांस के जदीद जनरेशन के जदीद तरीन तैयारे हैं, आते आगे नहीं आए, भाग गए। तो ये तो हाल है। एक तो रात के अंधेरे में आए, और फिर रात के अंधेरे में भी जुर्रत नहीं हुई, भाग गए। देखें, बिना किसी लगी लिपटी के पाक फ़िज़ाइया का जो क्रेडिट है वो तो है। पाक फ़िज़ाइया ने हमेशा जो एक किरदार अदा किया है उसका आप इनकार नहीं कर सकते, खा आपका ताल्लुक किसी भी जमात से हो, खा आपका कोई भी नजरिया हो। पाक फ़िज़ाइया ने हमेशा पाकिस्तान का दिफा किया है, और आपकी बार भी मुंह तोड़ कार्रवाई की गई है फौरी। हो सकता है वो टेस्टर लगाने के लिए आए हों कि पड़ोसी जाग रहे हैं, हो सकता है वो चेक करने के लिए आए हों कि पड़ोसी जाग रहे हैं या नहीं जाग रहे। आगे से पड़ोसी अलर्ट थे, फिर वो भाग गए। तो अब ये हाल हुआ पड़ा है कि भाग जाते हैं। फिर नई दिल्ली के अंदर क्या चल रहा है, खबर यह है कि CSS की मीटिंग हुई है, CCP की मीटिंग हुई है, CCEA, ये सारी मुख्तलिफ मीटिंग्स, और कैबिनेट की मीटिंग हुई है। यानी ये 3-4 बड़ी मीटिंग्स थी
مختلف دفاع کے لوگوں کے ساتھ، کیبنٹ کے لوگوں کے ساتھ، یعنی ہائی پروفائل میٹنگز دلی کے اندر آج 4 سے 5 ہوئی ہیں۔ اس کے بعد خبر یہ آئی کہ پی اے مودی اس وقت جب میں ریکارڈنگ کر رہا ہوں وہ ہوم منسٹر امیت شاہ اور ڈیفنس منسٹر راجناتھ سنگھ کے ساتھ ملاقات کر رہے ہیں، اور کیبنٹ کی جو پریس بریفنگ ہے جب میں ریکارڈنگ کر رہا ہوں تو اب سے تقریباً 15 منٹ کے بعد کیبنٹ کو وہ پریس بریفنگ بھی دیں گے، لہذا 4-5 بڑی میٹنگز ہوئی ہیں، اور اس کے بعد راجناتھ سنگھ کے ساتھ اور امیت شاہ کے ساتھ اس وقت مودی صاحب میٹنگ کر رہے ہیں، اور کچھ نئی تعیناتیاں بھی کی گئی ہیں۔ خبر یہ ہے کہ ایک نئی جنگی کابینہ بنائی گئی ہے اور اس کے اندر تجربہ کار نئے جرنیلوں کو شامل کیا گیا ہے، جبکہ پاکستان کے مختلف صحافی جو رپورٹ کر رہے ہیں کہ بھارتی فوج نے لاہور، قصور اور سیالکوٹ بارڈر پر اپنی متعدد ایڈوانس پوسٹیں خالی کر دی ہیں اور بھارتی پرچم اتار کر پچھلے مورچے پر دستے چلے گئے ہیں، یہ اس وقت ذرائع دعویٰ کر رہے ہیں۔ دوسری طرف ویڈیو بھی جاری کی گئی ہے، یہ ایک نئی ویڈیو ہے جس میں دیکھا جا سکتا ہے کہ پاک فوج نے ایل او سی پر بھارت کی متعدد چوکیاں تباہ کی ہیں۔ کل میں نے آپ کو بتایا تھا کہ 3 چوکیاں تباہ ہوئی ہیں، غالباً 3 ڈرون ان کے مار گرائے ہیں۔ آج خبر یہ ہے کہ آج بھی پاک فوج کی جانب سے چوکیاں تباہ کی گئی ہیں۔ پھر مودی نے 9 مئی والے دن، کیونکہ وہ رشیا کا پریڈ ڈے ہوتا ہے، وکٹری ڈے ہوتا ہے، اس پر پریڈ ہوتی ہے، وہاں پہ مودی نے شرکت کرنی تھی۔ اب خبر یہ آ رہی ہے کہ مودی نے رشیا کا دورہ بھی اس وقت منسوخ کر دیا ہے کہ وہاں پہ وہ اب نہیں جائیں گے، ملک اس وقت حالت جنگ میں ہے۔ دوسری طرف پاکستان کے معاملات جو کچھ چل رہے ہیں، عدالتوں کے اندر آج بھی سماعت ہونی تھی القادر ٹرسٹ کیس کی، عمران خان اور بشرا بی بی کو جو سزا سنائی گئی ہے، اور جسٹس ڈوگر نے وہ سماعت کی اور 1 ہفتے کے لیے کیس ملتوی کر دیا اور نئی ڈیٹ دے دی۔ لیکن آج عدالت کے اندر عمران خان کی بہن علیمہ خان بہت غصے میں نظر آئیں، کیونکہ عمران خان ایک طرف تو جیل میں ہیں، وہ پھر بھی قوم کے ساتھ کھڑے ہیں، پھر جو ان کی اپنی جماعت ہے پی ٹی آئی کے جو لوگ ہیں وہ عیاشیوں میں لگے ہوئے ہیں، کوئی دھرنا نہیں، کوئی کچھ نہیں، ملاقاتیں ہوتی ہیں، ہوں نہیں ہوتی نہ ہوں، کسی کو کوئی پرواہ نہیں ہے۔ ظاہر ہے علیمہ خان اب بہن ہے تو وہ بڑے غصے میں آئیں، انہوں نے جو گفتگو کی ہے آج عدالت کے اندر۔ خبر یہ ہے کہ آج ہائی کورٹ کے کمرہ عدالت میں سماعت کے بعد علیمہ خان غصے میں آ گئیں، وہ بولیں کہ یہ میرے ارد گرد 8-10 لوگ کھڑے ہیں، کدھر ہیں باقی پارلیمنٹیرینز؟ یعنی وہ جو عمران خان کے نام پر جیتے ہوئے ہیں وہ کھمبے کدھر ہیں، پروٹوکول انجوائے کرنے والے کدھر ہیں؟ عمران خان کے کیسز لگے ہیں اور یہ سارے اپنی زندگی انجوائے کر رہے ہیں، سیلفیاں بنا رہے ہیں۔ آئی ایل ایف کدھر ہے؟ یعنی وہ جو وکلاء کی فوج ہے وہ کدھر ہے؟ خدا کے لیے 1 مہینہ خان کو بیچنا چھوڑ دیں، میں نہیں چاہتی کہ ان گرمیوں میں بھی خان جیل میں رہے۔ اگر میں ان پروٹوکولز انجوائے کرنے والوں کے خلاف بولوں تو یہ عزت سے گھر بھی نہیں جا سکیں گے۔ اور کل اڈیالہ میں عمران خان، علی امین گنڈا پور کے حوالے سے بھی یہ خبر آئی تھی کہ عمران خان نے غصے کا اظہار کیا کہ یہ گنڈا پور کر کیا رہا ہے، وہ تو فل فلیج پوری طرح سے جو ہے وہ اسٹیبلشمنٹ کے ساتھ مل چکا ہے، اور باقی وہ جو بچے کچے تھے وہ اب ویسے ہی خاموش ہو گئے ہیں، نہ وہ پیشیوں پہ جاتے ہیں، نہ اڈیالہ کے باہر آتے ہیں، نہ کوئی حکمت عملی ہے۔ اتحاد بننا تھا، مارچ ہونا تھا، وہ بھی سب کچھ ختم ہو چکا ہے، جبکہ راوی چین ہی چین لکھ رہا ہے۔ تو یہ اس وقت صورتحال ہے انتہائی افسوسناک۔ تو دیکھتے ہیں کہ آگے آگے ہوتا ہے کیا۔ تو ناظرین کرام، آپ کی اس ویڈیو کے حوالے سے کیا رائے ہے؟ آپ اپنی رائے کا اظہار کامنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔